अउ अर्जुन भाई, आज तो तोर रिजल्ट आने वाला रहिसे, का होइसे? मैं तो पास हो गया हूँ यार। अर्जुन भाई, मोर तो रिजल्ट आ गे, मैं तो पास हो गया हूँ। अच्छा, अउ कतना परसेंट आए? वो का हे भाई, मैं कृपोत्तीर्ण में पास हो हूँ। अबे ये कृपोत्तीर्ण का हे? अरे चेपटा, बिना परसेंट के पास होथे रे, तेला कृपोत्तीर्ण कहिथे। अच्छा, मतलब ये टुरा भीख में पास हो हे? अरे बेटा चेपटा, मैं तो भले भीख में पास हो हूँ, लेकिन तोला तो भीखो नहीं मिलिस। ले न त बेटा मुक्ता, कॉलेज में जाके का उखाड़बे ते मैं देखत हूँ। हव जी पढ़ंता हो, का होइस तुम्हर रिजल्ट के जी? अबे गधा, पढ़ंता मन पास होबो, अउ का होबो? हाँ त मुक्ता भाई, ते कति कॉलेज में एडमिशन ले हस? बल्लू भाई, मैं ह तो रायपुर के झोला छाप कॉलेज में एडमिशन ले हूँ। अउ अर्जुन भाई, ते कहाँ एडमिशन ले हस? महू वही झोला छाप कॉलेज में एडमिशन ले हूँ यार। अरे यार, जेला देख तेला खाली झोला छाप कॉलेज में एडमिशन लेवत हे। अइसे का खास बात हे वो कॉलेज में? अरे बम बम टूरी रहिथे अउ का? अबे सारा चेपटा, ते चुप रह। त का होगे बे, संगवारी बताहूँ नहीं? अबे सारा, ते नहीं जानत, एक नंबर के लिन मर रहे। सारा कुकुर ह उहाँ के बारे में जानही त अपनो एडमिशन ले लिही, तहान उहाँ के टूरी मन ला पटा लिही। त का होगे रे हपसी, सबो टूरी ल तिही तोला लेन मार डरबे। अरे अर्जुन भाई, चेपटा ला काय कहत हस, हमू ला बता। अरे काहे नहीं बल्लू भाई, बस अइसने गोठियात रहे हूँ। अच्छा बल्लू भाई, ते कौन से कॉलेज में एडमिशन ले हस? भाई, महू ह झोला छाप कॉलेज में एडमिशन ले हूँ। अरे बल्लू भाई, ते उहाँ एडमिशन काबर ले हस, उहाँ पढ़े वढ़े नहीं होवय। अबे, मैं उहाँ पढ़े के नाम से थोड़े एडमिशन ले हूँ। त का गाय चराबे सारा? अरे नहीं बेटा चेपटा, मैं उहाँ टूरी पटाहूँ, टूरी। अरे सारा दलिद्दर, का गाँव में टूरी नहीं हे रे? ते मन ला लाइन मारे बर कॉलेज में एडमिशन ले हस। बने कहत अर्जुन भाई, सारा मस्त पढ़ लिख के कलेक्टर बनते त देख नौटंकी लेकर। अरे कुकुर हो, मोला ज्ञान मत देवा, त तुमन उहाँ एडमिशन काबर ले हव रे? टूरी पटाए बर, अउ का? ते चुप रे सारा। अरे बल्लू भाई, ये लाइन मरई टूरी पटई सबसे बेकार काम हे, पढ़े लिखे में ध्यान दे। अरे अर्जुन भाई, पढ़ाई में ध्यान तो दे हन, तभे तो पहली से लेकर 10वीं तक, 10वीं से लेकर 12वीं तक टूरा स्कूल में पढ़े हन। सारा टूरी का होथे तेला नहीं जानन। ले वो बेटा हो, चिंता मत करो रे, कॉलेज जाहू ना तो टूरी के दर्शन हो जाही। अरे बल्लू भाई, तोर तो मेछा नहीं फूटे हे, अउ ते टूरी पटाहूँ कहत हस। अबे कुकुर, मोर तो बोकरा दाढ़ी हे, तोर तो ओतनो नहीं हे। अरे यार, लेवो, आपस में एक दूसरे के बेइज्जती करना बंद कराओ। बेटा, एक बात तो सिद्ध होगे, तुमन कॉलेज पढ़े बर नहीं, टूरी पटाए बर जावत हव। त बेटा चेपटा, ते जान रहे ना, त बस मुंह बंद कर। तुमन अपन ऐसी तैसी कराओ सारा हो, मैं जात हूँ। त जा ना रे बेर्रा, तोला कोन रोके हे? त चलो भाई, कल से कॉलेज जाबो हैं। अरे अर्जुन भाई, कॉलेज आ तो गया, लेकिन यहाँ तो ढंग के माल नहीं दिखत हे। अरे बल्लू भाई, पीछू वाली टूरी ल तो देख। अरे वो मोटराइल तो मैं कब के देख रहे हूँ, कुंभकर्ण के बेटी हे, सोवत हे। सही में यार, ये टूरी पढ़े बर आहे धुन सोए बर आहे? अरे बल्लू भाई, पीछू तो देख, बम आइटम आहे। अरे हाँ यार, ये टूरी तो बम सुंदर दिखत हे। त एक काम कर ना बे, राखी बंधवा ले। ए दे सारा, जब भी गोठियास, आने तने गोठियास। अबे, एसने टूरी ला बहिनी कोन बनाथे? एसने टूरी ला डौकी बनाथे। अर्जुन भाई, लगथे ओ टूरी जगह देखत हे, ते एक काम कर ना, पीछू जाके बैठ जा ना। वाह रे बेटा लाइन मर्रा, ते जा ना बे पीछू में। वाकई में भाई अर्जुन, मैं तोर सरीख देखमरहा नहीं देखे हूँ। अउ मैं ह तोर सरीख लाइन मर्रा नहीं देखे हूँ। अबे एक काम कर, तुम दोनों के पीछू में जाओ। ए देखे सारा, ओ टूरी तोर नाम से पीछू में चल दिस। अरे शक्ति कपूर के टूरा, त तहूँ जा न बे पीछू में। सही कहा, अभी चांस मार के आवत हूँ। ए देखे भाई मुक्ता, ए सारा लाइन मर्रा सही में चल दिस। अरे अर्जुन भाई, ते टेंशन मत ले, ओ टूरी वोला भाव नहीं देवय। हाय, तोर का नाम हे? मोर नाम करिश्मा हे। वाह यार, बड़ा जोरदार नाम हे तोर। तोर का नाम हे हैंडसम? मोर नाम बल्लू, बल्लू द शराबी। शराबी मतलब ते दरुहा हस? अरे नहीं वो, मैं दरुहा नो हूँ, मोर बाप दरुहा हे, तेकर सेती मोर नाम में जुड़ गे हे। अर्जुन भाई, लगथे सारा ह टूरी ला पटा दिही। अरे यार मुक्ता, अब हमन का करबो? अर्जुन भाई, ते टेंशन मत ले, बगल वाली देख लेते हैं। अरे मुक्ता भाई, मोर किस्मत खराब नहीं हे कि भदर्री लाइन मारहूँ। त धर कांदा ला। अर्जुन भाई, पीछू तो देख, चलती फिरती कोकीन आहे, कोकीन। बेटा, इस मीना कुमारी के लिए मैं तो सीने में गोली खाऊंगा। सुन ना रे टूरा, मैं एमे बैठ जाऊं का? अरे, एमा पूछे का बात हे, ये जगह तो मैं तोरे बर रखे हूँ। हव, काबर के ते एकर बहिनी हस। अबे, पंच मारना जरूरी हे का? नहीं भाई, मैं तो सिर्फ सरपंच मारता हूँ। तोला बाद में देखहूँ रे। का गोठियाथव रे, बैठव धुन नइ बैठव? बैठ ना, आ बैठ। अरे अर्जुन भाई, ए टूरी ह अब्बड़ ममहावत हे, काय लगा के आहे? अबे परफ्यूम लगा के आही, अउ का लगा के आही? तोरे सरीख थोड़े ना बिन मुँह कान धोए आ जाथस। अच्छा बच्चों, गुड मॉर्निंग। अबे कुकुर, ओदे सर आगे। अच्छा लइका हो, आज हमन पढ़बो बायोलॉजी। हव ना सर, ठीक हे, हमन तो पढ़े बर आहन। त सारा अजरहा ओ टूरी मेर कार बैठे बे, एमे आगू म आके बैठ। ले ना सर, राहन दे, काही नहीं होवय। अबे मैं केहेंव ना ए टूरी, ओ मेर ते जा, ए टूरा ते ए मेर आबे। हाय, तोर का नाम हे? मोर नाम के हे? मोर नाम कैटरीना हे। अउ तोर का नाम हे? मोर नाम करिश्मा। हाँ, त लइका हो, मोला कस के टट्टी लागत हे, मैं हग के आथंव, ठीक हे? 2 मिनट रुकहू। ये सारा हगरा ह पूरा फील्डिंग सेट कर दिस। हव यार, सही कहाथस, सारा जानो मानो एकरे बेटी बैठे रहे, तइसे भगा दिस। अरे अर्जुन भाई, मैं तो अभी ओ टूरी ला सेट करने वाला रहे हूँ। अबे, ते सेट किथस, मैं पप्पी लेने वाला रहे हूँ। हव, अउ मैं तुंहर लइका ला खिलाने वाला रहे हूँ। साला नौटंकी बाज हो, पढ़ाई में ध्यान देवव। अरे बल्लू भाई, यहाँ गर्मी में टूरी ल ठंडा लागत हे। अबे ठंडा नहीं, बुरखा किथे ओला। बल्लू भाई, एला तो मैं सेट करहूँ। हाय, तुंहर का नाम हे? मोर नाम करिश्मा हे, अउ एकर नाम कैटरीना। अउ तोर का नाम हे? मोर के हे, मोर करीना खान। भाई, ये टूरी तो अब्बड़ बम दिखत हे। अबे, त जा ना फोड़ दे रे। ला दे फेर माचिस। चुप बे। हाँ, त लइका हो, गुड मॉर्निंग। सर, एकदम भकरीन बस्सावत हस, कुला धो के आए नहीं आए? अरे धो के आहों रे बेटा हो, हाँ, लेकिन साबुन में हाथ धो के नहीं आहों। हाँ, त बेटा हो, इंसान के शरीर में कतना हड्डी रहिथे? अरे मुक्ता, इंसान के शरीर में कतना हड्डी रहिथे रे, बता ना। अरे अर्जुन भाई, मैं का जानव? सर, 307 हड्डी रहिथे। अबे गधा, ते कौन से स्कूल में पढ़े रे? इंसान के शरीर में 306 हड्डी रहिथे। सर, ते सुबह के एक हड्डी भुलावत हस। अरे लइका हो, चलो लंच के छुट्टी होगे। अरे बल्लू भाई, सोचत का हस, जा ना ओदे करिश्मा हवय, प्रपोज मार दे। अरे मुक्ता भाई, मोला बहुत डर लागत हे। अरे कुकुर, डर लागत हे त का इहाँ चाटे बर एडमिशन ले हस? अरे भाई अर्जुन, कहूँ ओ टूरी मोला मार दिही त। अरे सारा, टूरी के मारे ला मरत नहीं, समझ गे ना? मुक्ता बने कहाथे, अब जल्दी जा, नहीं ते दूसरा टूरा प्रपोज कर दिही। अर्जुन भाई, तोला का लागत हे, टूरी हाँ कह दिही? का पता भाई, टूरी त भरभरी नहीं दिखत हे, अब देखथन का कहिथे तेला। सुन ना। ए देख सारा, शाहरुख खान के भूत धर ले हे। का होगे बल्लू, बोल ना। करिश्मा, वो का हे, मैं तोर से प्यार करता हूँ। छी दई, मोला लाज लागत हे। अरे बल्लू भाई, का कर दिया तेमा टूरी भाग गे? पता नहीं यार, मैं तो प्रपोज करे हूँ, टूरी ह छी दई मोला लाज लागत हे भाग गे। अरे बल्लू भाई, भागे नहीं हे, तोर से सेट हे। त अर्जुन भाई, वो तो मोला हाँ नहीं कहिस हे। अरे बल्लू भाई, शरीफ लड़की मन ह मुंह में हाँ कहिके नहीं कहय। त कइसे कुला म हाँ कहिथे? ए सारा सही में एकदम जकहच हे। त अर्जुन भाई, मैं का करंव? अबे तोला कुछ नहीं करना हे, टूरी के पीछू में जा, वो खुदे कर लिही। चल मुक्ता भाई, एकर तो सेट होगे, अब हमन अपन देखबो। अर्जुन भाई, लगथे तोरो किस्मत चमकत हे, तोर आइटम आगे, जा तहूँ प्रपोज कर दे। अरे मुक्ता भाई, अभी देखबे, थारा भाई प्रपोज करके आवत हे। सुन ना कैटरीना, मोला तोर से एक बात कहना रहिसे। बोल ना, का बोलना हे ते? वो का हे, ते भक्कम सुंदर दिखत हस, अउ तोर सुंदरता में मैं ह घायल हो गेंव। I love you. लेकिन अर्जुन, मैं कभू बाप पुरखा में प्यार नहीं करे हंव। त का होगे, मैं कोन से मार करे हंव? अउ कॉलेज के मन जानही त? अरे कैटरीना, ते ओकर चिंता मत कर, कॉलेज के मन कोनो दूध के धोए नो हे। त काय मूत के धोए? अरे यार कैटरीना, ते एती ओती बात छोड़ ना, बता ना, हाँ या ना? अरे यार अर्जुन, तोर जैसे गबरू जवान ला भला कोन मना करही? त मैं हाँ समझंव? 1001% हाँ समझ। ओके बाय कैटरीना, कल मिलथन। हाँ अर्जुन भाई, ते तो एक ओवर में छह छक्का मार दियस। अबे छह चक्का नहीं, छह छक्का किथे। हाँ हाँ, ओसने। ओ दे अर्जुन भाई, मोर कन तो क्वालिटी आगे। जा मोर तारा सिंह, तोर सकीना आगे, सॉरी, तोर करीना आगे। अर्जुन भाई, मैं बोल का कहूँ? अरे मुक्ता भाई, जो दिल में है वो बोल देबे। सुन ना करीना, एक चुम्मा देबे का? का? का कहे मुक्ता? अबे मुक्ता, पागल हो गेस का? मर्डर पिक्चर देख के आए हस का? अरे अर्जुन भाई, का करंव, इमरान हाशमी गाना सुनत आवत रहेंव, तेकर सेती भोरहा में बोल परेंव। अब जा बे कुकुर, सीधा सीधा प्रपोज कर। सुन ना सकीना, सॉरी करीना, मैं तोर से प्यार करत हंव, I love you. छी दई, ये प्यार का हरे? का कहे, प्यार का हे? प्यार के ही ते नतीजा छो। अच्छा मुक्ता, उही प्यार कथे? हाव करीना, उही प्यार कथे। छी दई मुक्ता, मोर हाथ गोड़ भुरभुरावत हे। का होगे वो, मिर्गी उर्गी थोना आथे तोला? छी दई मुक्ता, ते काहे नहीं समझस? अरे त का बच्चा के जान लेबे, बताबे तभे समझहूँ। I love you मुक्ता। अरे अर्जुन भाई, मैं तो टूरी पटा दिया हूँ। त चलो इसी खुशी में पार्टी करथन। अरे भाई अर्जुन, आज तो मोर दिल खुश हो गे, एक नंबर माल पटा हूँ। बल्लू भाई, वैसे हमरो सेटिंग मन कम नहीं हे। अरे यार, मैं तो सोचे भी नहीं रहेंव कि कोई टूरी मोर से पट भी जाही। बल्लू भाई, टूरी तो पट गे, अब का करना चाहिए? अबे करना का हे, टूरी ला घुमाए लेगना हे कोंटा कांटी में। अच्छा, ओकर बाद का करना चाहिए? अबे कुकुर, सब चीज ला मैं ही बताहूँ त ते काय करबे? अरे बल्लू भाई, बता दे, बेचारा लइका हे, कहीं जाने नहीं। अबे हाथ में मोबाइल हे ना, देख ले। मैं तो मोर सेटिंग ला काली कन डेम में लेगहूँ। अबे डेम में का करबे, दुनों कोई मछली पकड़हू का? हाँ, दुनों कोई मछली पकड़बो, एक आध किलो भुंडी भेजवा देहूँ का तोर घर में, बता? ठीक है ना, भेज देबे, और साथ में एक पौवा भी भेज देबे, सोले के। अरे यार, कतना बेरा हो गे, टूरी ला अगोरत हंव, निपोर के आए नहीं अभी तक ला। चल लेट सही, लेकिन आइटम आई तो हे। सॉरी बेबी, मोला बहुत लेट हो गे। कोई बात नहीं बेबी, ये तो होवत रहिथे। वैसे बल्लू, ते मोला यहाँ बलाए काबर हस? अरे ये टूरी शरीफ हे कि शरीफ बने के नाटक करत हे? बल्लू डार्लिंग, का सोचत हस? कहीं नहीं बेबी, बस ऐसने। बल्लू, ते मोर तीर में काबर आवत हस? बल्लू, मोला डर लागत, प्लीज। अरे यार करिश्मा, बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड काय कथे तोला पता नहीं हे का? नहीं बल्लू, अगर कोई आगे ता? अरे करिश्मा, पर पर भाटा म परेवा घुर रे अउ तोर मुंह में मोर हाथ घुस रे। का कहे? बेबी जस्ट डायलॉग। तब बल्लू डार्लिंग, चलो ओती खोपचा में। गांडी बहुत समझदार हे। अरे अतना जल्दी भी का हे, अभी तो मैं स्टार्ट करे हंव। अबे इहाँ कहाँ टाइगर श्रॉफ आगे? आज ना छोड़ूंगा तुझे दम दमादम। अरे लगथे हमला चारों तरफ से होवत हे। अबे चिकना, टूरी ल छोड़ अउ ते निकल यहाँ से। अबे कुकुर, संग में लाहूं त छोड़हूं काबर? अरे सारा, मोर हाथ ल देख, डेढ़ पाव खात मारहूं ना, मर जाबे। हेलो भाई, लड़के लोग घुस गए, बंदे लोग को फोन कर दे। बल्लू डार्लिंग, का होही? बेबी ते चुप रह ना, मैं हूं ना। साला बंदर फोन करथे। अरे बम्बू लाते, सारा कुकुर मोर से पंगा लेबे ते। ये दई नहीं बाचों त ऐसे लागत हे। अब कैसे लागिस बेटा, मोर चिंगरी हाथ के पावर दिखिस तोला? भाई महू एक गोपा मारंव का? अबे सोचत का हस, मार सारा ला। अरे झन मारो, मोर लवर ला छोड़ देवा। अच्छा, त ये ले एक जलवा अउ। बल्लू डार्लिंग, ते ठीक तो हस? चुप रे दालोली, चल भाग इहाँ ला। अरे ब्रूसली भाई, वो चल दिस, हवा मत उड़। देखे रे बेटा भौजी के, ढिमरे से पंगा ले बर आइस सारा ह, मोर तरिया के मछली चोराही। अच्छा मारे ना सारा ला। अरे भाई, मोला तो लगथे ओ टुरा ह मछली चोराय बर नहीं आय रहिसे, अपन सेटिंग संग आय रहिसे घूमे बर। अबे मतलब मैं गलत आदमी मार दिया हूँ का रे? खैर जो होगे सो होगे। अरे ले दे के कुरिया मिले हे, ए टुरी आवत काबर नइ हे, कहूँ डर के मारे घर तो ना भाग गे। हाय अर्जुन, कैसे हस? अरे बाप रे, ये तो बम लगत हे, मैं तो पागल हो जाहूँ तइसे लागत हे। अरे बेबी, का सोचत हस? काहीं नहीं, मोर तीर में आ ना, अउ तीर में आ ना, अउ तीर में आ ना। अब कैसे तोर मुंह में घुस जाऊं का? बेबी, मोर बहुत डर लगत हे। अरे बेबी, डरा मत, ये कुरिया में छिपकली नहीं है। अरे मैं छिपकली नहीं डरावत हूँ, कोई आ जाही ता। अरे यार, बंद कमरा में कोन आही? तोर बाप आही। ए दई पुलिस। अबे पहलवान, बंद कमरा में तुमन का करत हव? अउ का करबो सारा, तोर दाई बाबू करथे, तेला करत हन। डायलॉग, इंस्पेक्टर वागले से डायलॉग, साला कमीना हो। चलो साला, तुमला थाना में अंदर करत हव। बेबी, मोल बचा ले। देख सर, हमन का करेन ते हमला ते अंदर करबे? अबे कुकुर हो, तुमन जो करत हो ना, वो क्राइम है। अच्छा, त वो हिसाब से ते पूरा भारत के आदमी ला अंदर कर देबे। काबर बे? काबर के आज पूरा देश यही काम करत हे। तभे कहां सारा देश के पॉपुलेशन बढ़त काबर हे? सर, एक काम कर ना, ते जा ना। अच्छा बेटा, मैं जाहूँ त ते काय करबे? अरे सर, धर पकड़ के लियाव का? ए ले त धर। बेबी, तोर का होगे? कुकुर कस गिर काबर गेस? साला हमसे पंगा। अरे भड़वा, ते मोर लवर ला मारबे रे? अरे बाप रे, ये तो पुलिस वाला ही पीट दीस। बेबी, ते ठीक तो हस? बेबी, मैं अभी तो ठीक हूँ, लेकिन पुलिस वाला जागही त मैं ठीक नहीं रहूँ। त का होगे बेबी? अरे ता ते पुलिस वाला काबर मार दियाच? अब जल्दी चल, नहीं लेना देना पड़ जाही। अरे अर्जुन भाई, का सोचत हस? मैं ह मोर भविष्य सोचत हूँ भाई। अरे बल्लू भाई, ते कैसे मुड़ उतार दे हस? अरे मत पूछ भाई, बहुत बड़े कांड होगे। अरे का कांड होगे, हमू मन ला बताबे ता। अउ हाँ, ते तो तोर सेटिंग ला घुमा ले गे ना, का होइसे? अरे मत पूछ भाई, वहाँ तो साला गुंडा आगे। अच्छा, त का कहातिस गुंडा मन ह भाई? वो ह मोर सेटिंग ला छोड़ के भाग कहातिस हे। त का होगे, छोड़ नहीं देते? अबे ते जनम जात के पगला अस। भाई ते ऐसे काबर बोलत हस? अबे मोर सेटिंग ह मोर भरोसे उहाँ गे हे, अउ मैं छोड़ के भाग जाऊँ बे? अरे बल्लू भाई, जान रही तो दूसरा सेटिंग पटा लेबे। अबे तोर संग तो बातें करना बेकार हे। सुन ना अर्जुन भाई, ते अपन सेटिंग ला घुमाए बर मत लेगबे। अबे का कहे मत लेगबे? अबे मैं लेगे रहे हूँ। अरे भाई, त तोर संग थोड़ा कोई कांड होगे। अबे कांड कहिथस, महाकांड होगे। अरे अर्जुन भाई, सीधा सीधा बता का होइस तेला। अरे भाई, मैं ह मोर सेटिंग ह कमरा में रहे, तभी साला वहाँ पुलिस पहुँच गे। का कहे, मतलब छापा पर गे? हाँ भाई, छापा पर गे। अरे अर्जुन भाई, त केस थोड़ा बनाइसे? अरे का कांड केस बनाही, मोर सेटिंग ह पुलिस वाला मार दी। अच्छा, ऐसे का? मतलब वो केस नहीं करे हे, त ते टेंशन मत ले। मतलब वो पुलिस वाला मोला कुछ नहीं करे? काहीं नहीं करे, बस गोली बस मारही। अबे दोस्त होके डरवात काबर हस? अरे भाई, डरवात नहीं हूँ, हकीकत ला बतावत हूँ। तब बल्लू भाई, अब का सोचे हस? अरे भाई, अब तो सेटिंग ला घुमाना फिराना बंद, सीधा शादी करबो। सही कहे ते बल्लू भाई। तब बल्लू भाई, मैं अपन सेटिंग ला घुमाए बर लेगहूँ कि नहीं लेगहूँ? अबे घोचू, भूल से मत लेग, नहीं तो कांदा ला धर डरबे। बल्लू भाई, तोर बात सुन के मोला पोटी लगत हे, मैं पोक के आवत हूँ, ठीक है? अउ कुड़ा ल धो काबे बे? अबे सारा, ओला कांड के बारे में काबर बता दियाच? अबे त का होगे, संगवारी के बता दिया हूँ। अबे हमन तो दोनों फंस गए ना, तो उहू ल फंसना चाहिए ना। या, एला तो मैं सोचे नहीं हूँ भाई। अभी आही त कह दूँ का, जा मिले बर कहिके। अब का कांदा जाही? त अर्जुन भाई, अब का सोचे हस? अरे यार, बीए फर्स्ट ईयर तो निकल गे, अब सेकंड ईयर के बारे में सोचबो।